हेलो, नमस्ते, प्रणाम। हम राइटर और सिंगर रवि राघव। हमार गाना पहिला आइल रहल सावन के भोले बाबा के बूटी ब्रांड होला, जौना के मेट्रो चुरा के कल्लू भैया गइले बड़न। हमके तो बहुत खुशी बा कि हमारे मेट्रो उठा के कल्लू भैया गइले बड़न। और वो सब जाकर सर्च करी भोले बाबा के बूटी ब्रांड होला। और वो सब देखी कि केकर पहले आइल बा गाना। हमारा आइल बेटा 27 तारीख के पिछला महीना के, आ कल्लू भैया के 11 तारीख आइल ये महीने में। तो बहुत खुशी के बात बा कि हमार गाना कल्लू भैया गइले बड़ा मेट्रो चुरा के। लेकिन अच्छा ना लगेला कि केहू के मैटर केहू गावेला तो अच्छा ना लगे। और बड़ा कलाकार कहेला कि छोटा कलाकार मेहनत करो और आगे बढ़ो। लेकिन छोटा कलाकार कैसे आगे बढ़े जब बड़ा कलाकार मेडल चुरा के गा लेता है। हम तो जानते नहीं कि खेसारी भैया बस खाली गाना मेटर चुरा में आगे बन, लेकिन तो हमारो पता हो बगल के कल्लू भैया भी मेटर चुरा के गाना गावता है। चलिए, बहुत खुशी के बात बा कि हमार मेटर उठा के कल्लू भैया गइले बड़न। अच्छा, कोनो बात नहीं है। बहुत खुशी की बात बा कि एक छोटा कलाकार हम रवि राव ने हमारे गाना कल्लू भैया गइले बड़न। बहुत खुशी की बात बा। अच्छा, ऐसे ही इनके प्यार दुलार और कल्लू भैया के प्यार दुलार दिया करी वो सब। चलिए बढ़िया, तो वो सब देखत करिए और तनी सब्सक्राइब कर लिए हमारा चैनल के। रवि राज जैक्सन हमारे चैनल के नाम है। वो सब थोड़ा सा आशीर्वाद हमके दे देते तो हमारे चैनल कुछ लाइक हो जाए। चलिए, बहुत खुशी की बात बाटे। ओके।